अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अव्हांखे चऊं था भलीकार। पंहिंजे प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं जेका हींअर सूरत हाल आहे ईरान ते जेका अमरीका ऐं इसराइल तरफ़ां जंग मढ़ी वई आहे। अञा ताईं पाण ॾिसूं पिया त उहा जंग मुकमल तौर ते ख़तमु थियण जो नालो न पई वठे। मुसलसल 3 हफ़्तनि ताईं हीअ जेका जंग आहे उहा ईरान ते मढ़ी वई ऐं हिन भेरे जेका ईरान जी हिकमत अमली हुई उन बि दुनिया खे हैरान ऐं परेशान करे छॾियो आहे। हिकिड़ो इहो त जेको मुल्क मुसलसल पाबंदियुनि जे भर चढ़ियल हुजे उहो पंहिंजी दिफ़ाई सलाहियत एतिरी रखंदो हुजे जो हू इसराइल खे बि हिट करे पियो। इवन 3800 किलोमीटरनि ताईं ईरान जा जेके मिज़ाइल आहिनि उहे मार कनि पिया। अमरीका जे अॾनि खे जंहिं रीति हू गल्फ कंट्रीज़ में निशानो उन्हनि बणायो आहे उनखां पोइ समूरी दुनिया जेका आहे सा परेशान आहे। इन समूरी सूरत हाल में ख़ासि तौर ते जेको हुन आबी लंघ आहे जितां तेल सॼी दुनिया खे फ़रोख़्त थिए थो विकिरो थिए थो आबनाए हर्मज़ उनखे जंहिं अंदाज़ सां बंदि कयो आहे त समूरी दुनिया जी मईशत मुतासिर थी रही आहे। समूरी दुनिया जो जेकॾहिं ईअं चऊं त ग़लति न हूंदो त दाहूं निकिरी वियूं आहिनि ऐं हाणे हू जेके आहिनि उहे अमरीका खे प्रेशराइज़ कनि पिया। ख़ासि तौर ते गल्फ कंट्रीज़ हुजनि दुनिया जा उहे मुल्क जंहिंजी मईशत ज़ाहिर आहे तेल सां सलाड़ियल आहे उहे सभु परेशान आहिनि। सो उन्हनि जो बि हिकिड़ो तमामु घणो प्रेशर आहे अमरीका ते त जेतिरो जल्दी थी सघे इन जंग खां ॿाहिरि निकितो वञे। ऐं 5 ॾींहंनि जी जंगबंदी डोनाल्ड ट्रंप पाण मुरादो कयल आहे ऐं उनखे बि काफ़ी ॾींहं गुज़रण वारा आहिनि। इन विच में इहे बि ख़बरूं आयूं त हाणे मामिलो ॻाल्हियुनि जी तरफ़ वञे पियो ऐं जंग मुकमल तौर ते ख़ात्मे ॾांहुं वञी रही आहे। ऐं हिन भेरे ॻाल्हियुनि जे हवाले सां पाकिस्तान सर फ़हिरिस्त आहे जेको सालसी जो किरदारु अदा करे रहियो आहे। अॼु जेकॾहिं पाण ॾिसूं त पाकिस्तान जा जेके नाइब वज़ीर आज़म आहिनि ऐं परॾेही वज़ीर आहिनि इसाक डार साहब उन्हनि बि इहा तस्दीक कई आहे ऐं उन्हनि जो इहो चवणु आहे त 15 जेके नुक़्ता आहिनि अमरीका जा उहे पाकिस्तान जी मार्फत ईरान जे अख़्तियारियुनि ताईं असां पहुचाए छॾिया आहिनि। ऐं इसाक डार साहब जो इहो बि चवणो हो त असीं ख़िते में मुकमल तौर ते अमन चाहियूं था। ॿिए पासे पाण जेकॾहिं ॾिसूं था त उहे 15 नुक़्ता कहिड़ा आहिनि उन जा ख़ासि जेके नुक़्ता आहिनि उहे इहे आहिनि जो जोहरी प्रोग्राम ईरान खे चयो पियो वञे त उहो जोहरी प्रोग्राम मुकमल तौर ते बंदि कयो वञे। लॉन्ग रेंज जेके मिज़ाइल आहिनि उन्हनि जो ख़ात्मो आंदो वञे। उन सां गॾोगॾु जेको इसराइल या अमरीका जो इल्ज़ाम आहे प्रॉक्सीज़ जे हवाले सां त दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में ईरान ते जेको इल्ज़ाम आहे तो मुख़्तलिफ़ अहिड़ा ग्रुपनि खे सपोर्ट करे रहियो आहे उहा सपोर्ट ख़तमु कई वञे। अमरीका ईरान जेको आहे अमरीका जे अहिड़ियुनि तजवीज़नि खे कल्ह ई नामुनासिब करार ॾींदे रद्द करे छॾियो। सो हाणे अॻिते जो मंज़रनामो छा हूंदो? तजवीज़ूं अमरीका जूं रद्द कयूं वियूं आहिनि। छा इहा जंग जारी रहंदी या उहा जंग हाणे पंहिंजे ख़ात्मे ॾांहुं वञे पई ऐं इहा जेका 5 ॾींहंनि जी जंगबंदी हुई हाणे उनखे वधायो बि वेंदो? छाकाणि त अॼु पाण जेकॾहिं मुख़्तलिफ़ इंटरनेशनल मीडिया जा इदारा उन्हनि खे वॉच कयोसीं ॾिसूं पिया ख़ासि तौर ते वॉल स्ट्रीट जर्नल जी जेका रिपोर्ट आहे उन में हू दावा कनि पिया त डोनाल्ड ट्रंप चाहे थो त हीअ जंग 4 खां 6 हफ़्तनि में मुकमल तौर ते पंहिंजे ख़ात्मे ॾांहुं वञे या उहा ख़तमु थी वञे। ॿिए पासे दुनिया जा मुख़्तलिफ़ जेके सरबराह आहिनि मुख़्तलिफ़ जेके इंटेलिजेंस इदारनि जा सरबराह रही चुका आहिनि उहे अमरीका हुजे या दुनिया जे ॿियनि मुल्कनि जा उहे हिन जंग खे नामुनासिब करार ॾियनि पिया ख़तरनाक करार ॾियनि पिया। अॼु जेकॾहिं मां ॾिसंदा त बर्तानिया जी सभ खां वॾी जेका इंटेलिजेंसी एजेंसी आहे MI6 उनजे सरबराह जो बयान बि आयो आहे। उन्हनि जो बि इहो चवणु आहे त हीअ जेका जंग आहे उहा जेका आहे उन जंग में ईरान हींअर ताईं असांखे हावी नज़र अचे पियो। अहिड़े क़िस्म जी स्टेटमेंट गुज़िरियल ॾींहुं जर्मनी वटां आई स्पेन हुजे ॿिया नेटो जा जेके इतिहादी जेके माज़ी में अमरीका सां गॾु रहिया आहिनि उहे बि हाणे हिन जंग में अमरीका जो साथ ॾियण लाइ तयारु न आहिनि। बहरहाल अॼु जे प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त मुस्तक़बिल जो मंज़रनामो छा हूंदो। ईरान अमरीका जे तजवीज़ुनि खे रद्द पियो करे। ईरान जेके मुख़्तलिफ़ तजवीज़ूं पेश कयूं आहिनि उहे छा आहिनि उन्हनि समूरनि मामलनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं ॻाल्हियूं इहे बि हलनि पियूं थियूं त हिन समूरी सूरत हाल में बि बैकडोर चैनल जेके राब्ता आहिनि उहे बरक़रार आहिनि। सो उहे राब्ता को नतीजो ॾेई सघंदा या न उनखे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं पंहिंजे अॼु जे प्रोग्राम में। जी नाज़रीन हीअ जेका समूरी सूरत हाल आहे ईरान ते जेका जंग मढ़ी वई आहे लॻभॻि हुनखे हाणे 2 ॾींहंनि खां पोइ ॼण त महीनो मुकमल थी वेंदो। 28 फरवरी खां हिन जारियत जी शुरूआति थी हुई। उन ते ई पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। तेहरान मंझां असां सां सीनियर तर्ज निगार आहिनि अज़ीम सब्ज़वारी साहब उहे असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। ईरान जी सूरत हाल उन खां सम्झण जी कोशिशि कंदासीं त उते इन हाणे हालतूं छा आहिनि ऐं हीउ जेको प्रोसेस ॿुधाए पियो त डायलॉग वारो ॻाल्हियुनि वारो शुरू थियो आहे उन ते छा रद्द अमल आहे। अज़ीम सब्ज़वारी साहब बहुत शुक्रिया सर आपने हमारे लिए वक्त निकाला। जी वालेकुम सलाम, बहुत बहुत शुक्रिया आपकी खिदमत में और आपके नाज़रीन की खिदमत में मैं सलाम अर्ज़ करता हूँ। वालेकुम अस्सलाम। और बिल्कुल आपकी खिदमत में मौला आपको सलामत रखे। आपसे समझना चाहेंगे शुरुआत में ईरान के जो हालात हैं हम तो यहाँ पर बैठे हैं मीडिया में सब कुछ देख रहे हैं तो आप वहीं पर हैं
کتنے عرصے سے ہیں؟ ان جنگ کے دوران آپ نے وہاں پر کیا حالات پائے یا اب کیا کنڈیشن ہے وہاں کی؟ شروعات ہم یہیں سے کرتے ہیں، پھر آگے آئیں گے یہ جو بات چیت کے حوالے سے بھی باتیں چل رہی ہیں، تو ایران کے حوالے سے بتائیے گا کہ کیا ماحول ہے وہاں پر اب؟ دیکھیے، باقی جو 20 دن 25 دن آج اس جنگ کو گزر چکے ہیں اور اس کی ساری خبریں تقریباً جو کچھ میجر ڈیولپمنٹس ہوئی ہیں وہ سب دنیا کے سامنے ہیں، اور کس طرح سے امریکہ اور صہیونی حکومت نے ایران پر اٹیک کا آغاز کیا اور ایران کی سپریم قیادت جو تھی اس کو انہوں نے نشانہ بنایا. اس کے بعد انہوں نے ٹارگیٹ کلنگ کا سلسلہ شروع کیا، جس میں مختلف عہدیداروں فوجی حکام کو بھی نشانہ بنایا، لیکن ان کا جو میجر ٹارگیٹ رہا ہے اب تک وہ ایران کا بنیادی انفراسٹرکچر رہا ہے، جس میں خدمات فراہم کرنے والے ادارے ہیں، اسکولز ہیں، کالجز ہیں، یونیورسٹیاں ہیں. جیسے کہ آج بھی اصفہان میں انہوں نے انڈسٹریل یونیورسٹی کو نشانہ بنایا ہے. تو اس سے ظاہر ہوتا ہے کہ ان کے اہداف جو ہے وہ کچھ اور ہیں، اور وہ جو مقاصد حاصل کرنا چاہتے تھے وہ حاصل نہیں کر پا رہے باوجود اپنی تمام قدروں کے باوجود. جہاں تک تہران کی اور ایران کے اندرونی صورتحال کا تعلق ہے تو ظاہر ہے کہ دنیا نے دیکھا کہ سپریم لیڈر کے چلے جانے کے باوجود اور ایران کی جو فوجی قیادت ہے، عسکری جو لیڈ کرنے والے لوگ تھے، اعلیٰ سیکنڈ جنریشن جو تھی، خود کو بھی شہید کر دیے جانے کے باوجود ایران کے اندر جو ہے کوئی بہت بڑی تبدیلی واقع نہیں ہوئی ہے. اور اس صورتحال نے ایک بار پھر ایران کے عوام کو یونائٹ کر دیا ہے، مضبوط کر دیا ہے، پائیدار کر دیا ہے، اور وہ مزید جو ہے وہ اپنی حکومت، اپنے نظام اور اسلامی جمہوریہ ایران کے پشت پر حکومت کے ساتھ کھڑے ہیں، اپنی فوج کے ساتھ کھڑے ہیں. اگر آپ جاننا چاہیں تو میں آپ کے ناظرین کے لیے بتانا چاہوں گا کہ ہر روز کا یہ معمول ہے جب سے یہ جنگ دوبارہ شروع ہوئی ہے، اس کے بعد سے ایران کے عوام ڈیلی یعنی روزانہ کی بنیاد پر نماز مغربین کے بعد، یعنی پورے ماہ رمضان میں بھی یہی سلسلہ تھا اور اب رمضان ختم ہونے کے باوجود یہ سلسلہ ہے کہ رمضان یہ نماز مغربین کے بعد جو شہر کی اہم شاہراہیں ہیں ان پر جو ہے وہ آتے ہیں، قومی پرچم لہراتے ہیں، اپنے جذبات اور اپنے احساسات کا اظہار کرتے ہیں، اور ساتھ ہی حکومت اور فوج کو پناہی کا یقین دلاتے ہیں کہ ہم آپ کے ساتھ کھڑے ہیں، آپ اپنے اقدامات کا سلسلہ جاری رکھیں، اور ساتھ ہی ساتھ جو اہداف اور مقاصد آپ نے مقرر کیے ہیں انتقام کے حوالے سے، جو ایرانی قوم کا انتقام آپ کو چارے اور ظالم دشمن سے لینا ہے، اس کے لیے آپ کھڑے. تو ایران کی مجموعی صورتحال یہ ہے. اگر آپ ایز یوزول یعنی اگر ہم بات کرنا چاہیں تو ایران میں جو معمول کی زندگی ہے اس پر بھی کوئی فرق نہیں پڑا ہے. ایران کے عوام کو پچھلے 8 سالہ جنگ کا بھی تجربہ ہے جو امریکہ اور صہیونی حکومت کے تعاون سے صدام کے ذریعے سے ایران پر مسلط کی گئی. ایران کے عوام اس کو اچھی طرح سے جانتے ہیں، اس تجربے کو مد نظر رکھتے ہیں، لہٰذا ان کے لیے کوئی ایسا مسئلہ نہیں ہے. اور زندگی تمام تر یعنی دباؤ، پریشانیوں اور جنگ کے پریشر کے باوجود پوری طرح سے جاری ہے. تہران میں بازار 9 بجے صبح کھلتے ہیں اور رات 9 بجے بند ہوتے ہیں. ایز یوزول لوگ اپنے گھروں سے نکلتے ہیں، نوکریوں پر ملازمتوں پہ جاتے ہیں، اگرچہ جو سرکاری دفاتر ہیں ان میں جو ملازمین کی تعداد ہے اس کو گھٹا کر کم کر دیا گیا ہے اور 20% کے ساتھ کام ہو رہا ہے، لیکن کوئی کام رکا نہیں ہے. خدمات اور سروسز کا سلسلہ بھی بدستور جاری ہے ایز یوزول، اس میں بھی کوئی تبدیلی نہیں ہے. یعنی گلیوں اور کوچوں کی صفائی سے لے کر اور میڈیکل سروسز تک تمام تر خدمات جو ہیں وہ پوری طرح سے جاری و ساری ہیں، اور اس میں کوئی جو ہے وہ ذرہ برابر بھی کمی نہیں آئی. رہ گئی بات خرید و فروخت کی، لوگ جو اشیاء صرف ہیں ان کی کوئی قلت نہیں ہے، کوئی پریشانی نہیں ہے. آپ اپنی ضرورت کے مطابق، اپنی توانائی کے مطابق آپ مارکیٹ میں جا کر جو چیز چاہیں وہ اویلیبل ہے، پھل فروٹ سے لے کر اور سبزی اور دال اور دلیا تک، ہر چیز آپ جو چیز چاہیں وہ مارکیٹ فراوانی کے ساتھ موجود ہے. زندگی پوری طرح سے جاری و ساری. ٹھیک. اچھا سر، اب آ جائیں، یہ جو ایک امید پیدا ہوئی تھی کہ شاید بات چیت کا مرحلہ شروع ہو، اس کے بیچ میں یہ جنگ ختم ہو جائے. اب تک تو جنگ بندی وقتی ہے، لیکن پھر بھی ہم تو سن رہے ہیں کہ حملے بھی ہو رہے ہیں، اور دعویٰ یہ بھی ہے کہ جنگ بندی ہے اور پاکستان ثالثی کا کردار ادا کر رہا ہے یا ترکیہ ہو گیا. تو
تو کل سے یہ جو خبریں ہیں کہ ایران نے امریکہ کی تجاویز رد کر دی ہیں، آج بھی اسی موقف پر ایران قائم ہے، تو آگے کا منظرنامہ پھر آپ کو کیا نظر آ رہا ہے کہ یہ ساری صورتحال پھر کس جانب جائے گی اگر بات چیت نہیں ہوگی تو؟ دیکھیے ایران کا موقف پہلے دن سے جو ہے یہ واضح رہا کہ جنگ جو ہے ایران اس کا مخالف تھا اور ایران اسی لیے دوبارہ مذاکرات میں گیا. آپ کو یاد ہوگا کہ جون 2025 میں جب پہلی مرتبہ ایران پر حملہ کیا گیا اس وقت بھی ایران مذاکرات میں امریکہ کے ساتھ انگیج تھا، لیکن اس کے بعد ایران کو نشانہ بنایا گیا. اب دوبارہ جب ایران بالکل مذاکرات پر موجود تھا، مذاکرات کی بیس پر موجود تھا، تقریباً انیشیٹو ڈیسائیڈ ہو چکا تھا کہ اب کیا کرنا ہے، لیکن اسی لمحے جو ہے وہ ایران کو جو ہے دوبارہ حملے کا نشانہ بنایا گیا. اب ایران کا موقف واضح ہے اور ایران پہلے بھی یہ بات اعلان کر چکا تھا کہ بھائی ہم جنگ نہیں چاہتے، لیکن اگر جنگ ہم پر مسلط کی گئی تو ہم پھر اس جنگ سے پیچھے ہٹنے والے بھی نہیں ہیں نہ جنگ سے کرنے والے ہیں. اور جنگ آپ شروع تو کر سکتے ہیں لیکن جنگ کا خاتمہ آپ کے اختیار میں نہیں ہے. اور اب عالمی ادارے، عالمی جو تجزیہ نگار ہیں وہ بھی اس بات کا اعتراف کر رہے ہیں کہ جنگ کا اختیار اب امریکہ اور اسرائیلی حکومت کے ہاتھ سے نکل گیا ہے. امریکہ اگرچہ بار بار خود صدر ڈونلڈ ٹرمپ متعدد بار یہ اعلان کر چکے ہیں کہ ہم یہ جنگ جیت چکے ہیں. اگر آپ جنگ جیت چکے ہیں تو پھر یہ مذاکرات کی بات کو آپ کر رہے ہیں، کیوں پیش کر رہے ہیں؟ اگر آپ جنگ جیت چکے ہیں تو آپ ٹیک اے سائڈ، آپ چلے جائیے، ختم کر دیجئے، حملے روک دیجئے، آپ کا مقصد پورا ہو گیا. اس کا مطلب یہ کہ نہیں، آپ جو ہیں وہ رائے عامہ کو دھوکہ دینا چاہتے ہیں. صحیح. آج بھی بالکل انہوں نے دعویٰ یہی کیا ہے کہ ایران میں جو نتائج ہم چاہتے تھے وہ ہم نے حاصل کر لیے ہیں، رجیم چینج ہو چکا ہے اور موجودہ قیادت اس لیے بات نہیں کر رہی کیونکہ وہ جو ہے ڈرتی ہے اپنی عوام سے، اور ان کو ڈر ہے کہ ہو سکتا ہے کہ ان کے لوگ حکومت کا خاتمہ نہ کر دیں یا سڑکوں پر نہ آ جائیں. بہت شکریہ عظیم صاحب، آپ نے ہمارے وقت نکالا. تہران میں جہاں سے عظیم سبزواری صاحب ویڈیو لنک تے ہوا ہے، ظاہر ہوتے جے انٹرنیٹ جا حالات ہیں رابطو جو کٹجی ویو ہے. ایندڑ ڈینہن میں بہرحال وری کڈیں انہن کھان اسی سمجھण کی کوشش کنदासीं. سینئر تجزیہ نگار ہیں جے انداز سے ॿुधाइनि पिया त ईरान में जेका आम ज़िंदगी आहे उहा मामूल मूजिबि हले पई. सुबुह जो ऑफिसूं बि खुलनि पियूं, तोड़े जो अमलो जेको आहे उहो 20% ताईं कयो वियो आहे ऑफिसुनि में, त जीअं कार वहिंवार रुकिजी न वञे. बाक़ी जेके शयूं अव्हांखे घुर्बल आहिनि, खाद खुराक जूं शयूं, उहे अवेलेबल आहिनि, कंहिं बि शइ जी खोट न आहे. ऐं कुझु इंटरनेशनल मीडिया जा जेके इदारा आहिनि उन्हनि बि मुख़्तलिफ़ बाज़ारनि में वञी करे इनखे रिपोर्ट बि कयो आहे त उते सूरतहाल आहे छा. ही नाज़रीन समूरी सूरतहाल आहे. ॿिए पासे ॾिसूं था त अमेरिका जो दावाऊं पंहिंजी जॻह ते आहिनि, जंहिं ते अज़ीम साहब ॻाल्हि ॿोल कई त दुनिया हाणे तस्लीम करे पई. जीअं इंट्रो में पाण ज़िक्र कयोसीं त MI6 जा जेके अॻूणा सरबराह आहिनि उहे बि इन ॻाल्हि जी तस्दीक कनि पिया त हिन जंग में ईरान हींअर ताईं हावी आहे. उहो मुल्क जंहिं ते गुज़िरियल 40 सालनि खां पाबंदियूं हुजनि उहो पंहिंजो जंहिं अंदाज़ सां दिफ़ा करे पियो, दुनिया उन ते हैरान आहे. ॿिए पासे समूरी दुनिया जेको आहे सो ख़ासि तौर ते जेके वॾा ताक़तवर मुल्क आहिनि उहे अमेरिका सां गॾु बीठा आहिनि, पर उहो अमेरिका हाणे अपीलूं कंदे नज़र अचे पियो. जीअं कुझु अरसो पहिरियों त हुननि नेटो इतिहादियुनि खे अपीलूं कयूं त अचो ही आबनाए हर्मज़ खोलाइण लाइ असांजी मदद कयो. को मुल्क उन जी मदद करण लाइ अॻियां कोन आयो ऐं अञा ताईं उहा तेल जी रसद उतां बंदि आहे. ईरान जो उन ते मुकमल कंट्रोल आहे. अॻिते छा थियणु वञे पियो ऐं जीअं मांखे ॿुधायोसीं त वॉल स्ट्रीट जर्नल जी इहा दावा आहे त ट्रंप हाणे हिन जंग खां ॿाहिरि निकिरणु चाहे थो ऐं ईंदड़ 4 खां 6 हफ़्तनि में मुकमल तौर ते हू चाहे थो त हीअ जंग ख़तमु थिए. उहा कीअं ख़तमु थींदी ऐं जेके हीअ शर्त आहिनि बुनियादी तौर ते त रद्द कया विया आहिनि, पर बैक डोर चैनल राब्तनि सां ॻाल्हियूं बि जेके आहिनि से राब्ता हलनि पिया, ॻाल्हियूं हलनि पियूं. उहे कहिड़ो नतीजो इहे ॻाल्हियूं कहिड़ो नतीजो ॾींदियूं उन ते पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं मुख़्तसिर ब्रेक खां पोइ. जी
नाज़ ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर प्रोग्राम में अव्हांखे चऊं था भलीकार ऐं ईरान वारी सूरत हाल ते ई पंहिंजी ॻाल्हि ॿोल हले पई उन ते ई वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं त ईंदड़ ॾींहंनि में छा थियणु वञे पियो। हिकिड़े पासे ॾिसूं था डोनाल्ड ट्रंप अपीलूं बि करे पियो, ॻाल्हियूं बि करे पियो, ॿिए पासे धमकियूं बि ॾिए पियो ऐं हींअर जेका ताज़ी स्टेटमेंट उन्हनि जे ताज़ो बयानु आयो आहे जंहिंमें उहो चवे पियो त ॻाल्हियुनि जो वक़्तु जेको आहे उहो तेज़ी सां गुज़री रहियो आहे, ईरान खे ॻाल्हियूं करणु खपनि न त पोइ उन्हनि खे पछताइणो पवंदो। गॾोगॾु वरी इहा बि दावा कंदा त ईरान जूं अख़्तियारियूं जेके आहिनि से उहे ख़ैरात पियो घुरनि, भई ख़ैरात केरु पियो घुरे, नेटो खे अपीलूं केरु पियो करे, उहो बि दुनिया ॾिसे पई। बहरहाल उन ते वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। सीनियर सहाफ़ी, तजिया निगार ऐं डेली सिंधियार जेका आहे न्यूज़ पेपर उन्हनि जा एडिटर आहिनि एजाज़ महर साहब, उहे असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। एजाज़ महर साहब, तमामु घणी महिरबानी, अव्हां असांखे वक़्तु ॾिनो। कीअं त ॾिसो सर, ही ईरान ते जेका जंग मढ़ी वई, पाण पहिरियों बि ॻाल्हाईंदा रहिया आहियूं, सो हाणे अपीलूं अमेरिका पियो करे नेटो खे, ॿियनि खे, को बि मदद जे लाइ कोन आयो त कोई आबी लंघ खोलराइजे, जंगबंदी बि उन्हनि कई जंहिंखे 5 ॾींहंनि ताईं वधायो। ईरान कल्ह जेको चयो त अमेरिका जूं तजवीज़ूं जेके आहिनि से उहे उन्हनि खे उन्हनि रद्द कयो। सो हाणे अॻिते जो मंज़रनामो छा पिया ॾिसो, जेकॾहिं इहा ॻाल्हि ॿोल नथी थिए, तजवीज़ूं हिक ॿिए जूं क़बूल नथा कनि, त पोइ जो मंज़रनामो छा थो अव्हांखे नज़र अचे? मुझे ख्याल है त ज़ाहिर आहे त जहिड़ी का बि जंग वग़ैरह थींदी आहे, कुझु बि आहे त अल्टीमेटली उनजो हल वरी बि टर्म में हूंदो आहे। जी त असां ॻाल्हियूं करणी ॻाल्हियुनि में अगरि पंहिंजा मुतालबा रखंदी ऐं कुझु अहिड़ा हूंदा जेके मुतालबा मञ, कुझु अहिड़ा हूंदा जेके न मञी सघिबा। उनमें जेको मुंहिंजो ख़्याल आहे त ईरान जेको हाणे ॻाल्हि कई आहे त असां जेके US प्रपोज़ल आहिनि उन्हनि खे उहे अंडर रिव्यू आहिनि ऐं अंडर रिव्यू खां पोइ हू पंहिंजी तजवीज़ ॾींदा। मूंखे लॻे थो त ॾींहं ॿिनि में जेको आहे ही साम्हूं अची वेंदा ऐं ॻाल्हियूं धुरनि में शुरू थी वेंदियूं ऐं मे बी इस्लामाबाद में ई थियनि त ॿिन्ही मुल्कनि जा वफ़द ईंदा। त बहरहाल उनमें जेको आहे कुझु जेको आहे ॾे वठ जी बुनियाद ते इहे मामला तइ थींदा। बाक़ी जेतिरे क़दुरु ईरान गारंटी थो घुरे त ॿीहर हमिलो न कंदा त ज़ाहिर आहे उहो कोई बि गारंटीअर को बणिबो बि कोन ऐं न ई को अहिड़ो जेको ज़िमो खणी सघे थो। त मुंहिंजे ख़्याल आहे हिन में जीअं हाणे अमेरिका जो ज़ोर आहे, तव्हां जेके प्रॉक्सीज़ आहिनि, तव्हांजो इराक या जेको आहे ही लबनान में वेठा आहिनि हिज़्बुल्लाह वारा, जेको आहे ईरान खे यादि करे त उहो मुंहिंजो ख़्याल आहे त गिव अप करे सघे थो। ऐं साॻे वक़्तु इहा बि ॻाल्हि कई आहे जेको हुते लॻो पियो आहे इहो जेको केतिरी दौर कहिड़ी दौर जेको केतिरो राज़ी थी करे ऐं ॿई आहिनि ऐं बहरहाल जेको आहे फ़िलहाल जेको उहो बिल्कुलु लॻे त इहा जेको आहे हिन जो भारी ऐं अमेरिका वटि जेको आहे जंहिं तरीक़े सां हुननि इस्तेमालु कयो आहे मिज़ाइल ठाहिण वारा, फिज़ा में तबाह करण वारा जेको पेट्रियट मिज़ाइल आहिनि या जेको आहे उन्हनि जी इन्वेंट्री उन ते बि सख़्तु दबाव आहे। त मुंहिंजो ख़्याल आहे जहिड़ियूं ॿई विलिंग आहिनि, बाक़ी हाणे उहो प्रोसीजर ऐं जेको शयूं आहिनि उहे ॾिसूं त केतिरनि ॾींहंनि में तइ थी थियनि ऐं जंगबंदी जो ऐलान जेको आहे उहो जेको फौरी तौर ते उहो थियणु घुरिजे। इहा ईरान जी बि डिमांड आई आहे त अॻु में तव्हां जंगबंदी जो ऐलान कयो, उन खां पोइ ॻाल्हियूं थियनि। त हाणे उहो एक्सपेक्टेड आहे, मुंहिंजो ख़्याल आहे त कुझु ॻाल्हि थॉट थी वेंदो, अंडरस्टैंडिंग डेवलप थी त उन खां पोइ पहिरियों बुनियादु इहो ई आहे त जेको आहे जंगबंदी जो ऐलान थिए त उन ते ॾिसणो त उहो तइ थो थिए। सही। अच्छा, एजाज़ साहब, कोशिशि कंदासीं त ॿीहर जेकॾहिं अव्हां सां राब्तो कयूं, शायदि लाइन जो प्रॉब्लम आहे त जीअं पाण बहितर इन खे सम्झी सघूं अव्हांजी ॻाल्हि ॿोल खे। सो एजाज़ साहब इहो चवनि पिया त अल्टीमेट ज़ाहिर आहे थियणो इहो ई आहे त जंग ॻाल्हियुनि सां ई ख़तमु थियणी आहे, पर जेके ॻाल्हियूं हींअर ताईं जेके मुतालबा ॿिन्ही धुरनि जे तरफ़ां पेश कया पिया वञनि, जीअं हाणे अमेरिका जो मुतालबो आहे त उहो एटमी प्रोग्राम तां हथु खणे, जेको अमेरिका चए थो ईरान चए थो त भई असां हुन पासे वञी ई कोन पिया, पुरअमन मक़सदनि जे लाइ आहे। लॉन्ग रेंज मिज़ाइल जेके आहिनि उहे ख़तमु कयो, ज़ाहिर आहे जेकॾहिं उहे ईरान ख़तमु कंदो उहे ई त उनजी सघ आहिनि जेके हिन समूरी जंग में साबित बि उन्हनि कयो आहे त भई हू बि पंहिंजे दुश्मन खे हिट करे सघनि था।
प्रॉक्सीज़ जी जेतिरे ताईं ॻाल्हि थिए थी पोइ ईरान बि चए थो त भई ख़लीजी मुल्कनि में जेके जंगी अॾा आहिनि उहे ख़तमु कयो, मुस्तक़बिल में अहिड़ा हमला न थींदा, उनजी गारंटी ॾियो। या आबनाए हॉर्मुज़ जे हवाले सां जेका ट्रम्प साहिब जी तजवीज़ आहे त का उते इंटरनेशनल फोर्स मुक़ररु थिए ऐं उते ईरान जो कब्ज़ो न हुजणु खपे। सो इहे ॻाल्हियूं कीअं जेको आहे ईरान मञंदो या छा? एजाज़ साहब अव्हां ॿुधी सघो था असांखे? जी जी। अच्छा सर, ये जेकी शर्त जी अव्हां बि यकीन ॾिठा हूंदा 15 शर्त आहिनि अमेरिका जा, जंहिंमें आबनाए हॉर्मुज़ जेके चवनि था उनमें ईरान जो कंट्रोल न हुजे, जोहरी हथियारनि तां हथु खणो, लॉन्ग रेंज मिसाइलनि तां हथु खणो, प्रॉक्सीज़ जो अलॻि ॻाल्हियूं आहिनि, इहे अव्हांखे लॻे थो त ईरान क़बूल कंदो? ॿिए पासे जेको ईरान जी अव्हां शुरू में ई चयो त गारंटी केरु ॾींदो त भई फ्यूचर में उन ते हमला न थींदा, या हू चवनि था त गल्फ कंट्रीज़ में नार जे मुल्कनि में जेके फ़ौजी अॾा आहिनि इहे तव्हां ख़तमु कयो। सो इहे शर्त तव्हांखे लॻे थो त मञणु जहिड़ा आहिनि या बज़ाहिर इहे वॾा शर्त रखबा पोइ ॻाल्हियूं नंढनि ते थींदियूं? मुंहिंजो ख़्याल आहे उहो ईअं ई थींदो आहे, इहा हिकमत अमली त ईअं ई हूंदी आहे हर मुल्क जी। पर मुंहिंजो ख़्याल आहे त हाणे जेको गल्फ में जेका फीलिंग आई आहे न, त हीअ जेके अमरीकी वेठा आहिनि त उनजे करे हिकिड़ो असेट न पर लाइबिलिटी बणिजी विया आहिनि ऐं उन्हनि जे करे ई उन्हनि ते हमला थिया आहिनि। त इहो जेको हिकिड़ो नओं वॾो शिफ्ट आई आहे ऐं अमेरिका जी जेका पहिरीं तरजीह हुई त उहा इसराइल खे वधि में वधि सेफ करे, त उनजी अरब मुल्कनि जे बारे में अहिड़ी का ख़ासि परेशानी न हुई। त उन इहो जेको मैसेज मिलियो आहे मुंहिंजे ख़्याल आहे त उन खां नेटो जे तर्ज़ ते हिकिड़ी ठाहिण जी ॻाल्हि बि हली। त मुंहिंजे ख़्याल आहे उन पासे शयूं वेंदियूं। अमेरिका जे लाइ जेको आहे उहो शायदि एतिरो रही बि सघे। अल्टीमेटली हाणे अमेरिका खे ख़तमु करणा पवंदा। उन्हनि जा पंहिंजा इशूज़ आहिनि, ज़ाहिर आहे ख़र्च बि वधीक आहिनि ऐं हाणे जेको अहिड़े तरीक़े सां थियो आहे त उनमें जेके बि इहे डॉलर कमाइनि था, पेट्रोल विकिणनि था, पेट्रोल डॉलर इन्वेस्ट था कनि अमेरिका में, जंहिंजे करे अमेरिका में इन्वेस्टमेंट बि हले पई, टेक्नोलॉजी कंपनी। त हाणे उतां पैसो निकिरंदो। मुंहिंजे ख़्याल गल्फ में जेका पंहिंजे रिपेयरिंग जे हिसाब सां या फ्यूचर जेको आहे जे हिसाब सां वॾो फ़र्क़ु पवंदो ऐं इन जा जेके आहिनि तमामु लॉन्ग टर्म में अमेरिका खे तमामु घणो भोगणो पवंदो, फाइनेंशियली बि ऐं पॉलिटिकली बि। अच्छा सर, इन विच में वरी जेको इहो बि चयो पियो न त हिन समूरी सूरत हाल खां पोइ पाकिस्तान जे लाइ कुझु धुरियुनि जो ख़्यालु आहे? जीअं मां ॿुधायो पिया थी अॾा बॾा जेकॾहिं ख़तमु थियनि पिया, ज़ाहिर 2 साल लॻनि, 5 लॻनि, 3, त पाकिस्तान लाइ चयो पियो न त को गोल्डन पीरियड जी शुरूआति थी सघे थी ऐं पाकिस्तान इन समूरे ख़िते में सिक्योरिटी जा ॿिया मामला ईंदड़ वक़्तनि में संभाले सघे थो ऐं इन्हनि ॻाल्हियुनि में मूंखे केतिरी सदाकत नज़र अचे थी? डेफिनेटली मां सम्झां थो त पाकिस्तान जे लाइ अपॉर्चुनिटीज़ जिते निकिरंदियूं त उते चैलेंजिस बि उभरंदा। तव्हां ॾिठो त जेको इहे ॻाल्हियूं बि अचनि थियूं मीडिया में त ईरान खां पोइ जेको ॿियो इहो पंहिंजो नेतन्याहू त ऑन रिकॉर्ड आहे त असांखे ईरान ऐं पाकिस्तान खे जेको आहे त उहो सबक़ु सेखारिणो आहे। ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं पाकिस्तान जे लाइ अपॉर्चुनिटीज़ हूंदियूं त उनजे लाइ चैलेंजिस बि हूंदा गॾोगॾु। त मुंहिंजे ख़्याल उहो पाकिस्तानी लीडरशिप खे उन्हनि शयुनि जो इदराक करणु घुरिजे ऐं मैक्सिमम हू इन्हनि खे जेको आहे त अपॉर्चुनिटीज़ मां जेको आहे त उहो फ़ाइदो वठणु घुरिजे ऐं चैलेंजिस जे लाइ हिकमत रखणु घुरिजे। त इहो अञा जेको अमेरिका जी लॉन्ग टर्म जेका इंट्रस्ट आहे उहो त चाइना खे कंटेन करणो आहे। त चाइना खे कंटेन करण घणी त इहो जेको आहे शयूं पंहिंजी जाइ ते रहंदियूं ऐं डेफिनेटली के हींअर बि पाकिस्तान मिली आहे। तव्हां जयशंकर जहिड़ो हिकिड़ो सीज़न डिप्लोमेट जी इहो खे वियो आहे फलाणो पाकिस्तानी। हाणे जेको इन सां पूरी जो हिकिड़ो नओं रूप ऐं नओं इंट्रोडक्शन जेको कयो आहे ऐं उन सभिनी शयुनि खे नज़र में पाकिस्तान खे पंहिंजी पॉलिसी ठाहिणु खपे। ठीकु, एजाज़ साहब वॾी महिरबानी, अव्हां असांखे वक़्तु ॾिनो। नज़ीर एजाज़ मेहर साहब जो मौक़िफ़ अव्हां जे साम्हूं आहे। सो ही समूरी सूरत हाल आहे। सो जंग में इहा त ॻाल्हि साबित थी चुकी आहे त हींअर ताईं ईरान ई असांखे जेको आहे सो उहो हावी नज़र अचे पियो ऐं दुनिया तस्लीम बि करे रही आहे। शायदि दुनिया खे इहो अंदाज़ो कोन हो त ईरान जी दिफ़ाई सलाहियत एतिरी हूंदी
जो उन जी क़यादत मुख्य जेका क़यादत आहे उनखे जेकॾहिं रस्ते तां हटायो वञे शहीद कयो वञे पर तंहिंजे बावजूद बि उहे ईअं वेड़ कंदा उन जा शाहिद ड्रोन हुजे या उन जा जेके बैलिस्टिक मिज़ाइल हुजनि उहे जंहिं अंदाज़ में परफॉर्म कनि पिया सो उन दुनिया खे ज़रूरु हैरान ऐं परेशान ज़रूरु कयो हूंदो। सो ॾिसूं था थिए छा पियो। ॻाल्हियुनि जे हवाले सां इहे आहिनि जो ईरान बि चवे थो त असां रिव्यू कयूं पिया ऐं इसहाक़ डार साहब बि उन जी तस्दीक कई आहे त पाकिस्तान जे थ्रू अमरीका जी तजवीज़ूं ईरान ताईं पहुचायूं वियूं आहिनि ऐं ईरान जो अमरीका ताईं पहुचायूं वियूं आहिनि। घणे भाङे इम्कान आहे ज़ाहिर आहे मुतालबा वॾा रखिबा आहिनि त जीअं पोइ नंढा मुतालबा जेके हुजनि उहे मञाए सघजनि। सो हींअर ताईं ॿई धुरियूं बज़ाहिर त वॾा मुतालबा रखनि थियूं पर कंहिं नंढे मुतालबे ते फ्यूचर में का जंग न बढ़ण जे हवाले सां न्यूक्लियर टेक्नोलॉजी जे हवाले सां जीअं बराक ओबामा जे दौर में बि ॻाल्हियूं कामयाबु थियूं हुयूं। सो ॾिसूं था त हींअर थियनि थियूं या नथियूं थियनि। ऐं ईरान बार बार चवे थो त अमरीका क़ाबिल एतबार नाहे, इसराइल क़ाबिल एतबार नाहे। ॿ दफ़ा अॻु में उन्हनि साबित बि कयो आहे जून 2025 में या हाणे फेबरवरी 2026 में ड्यूरिंग ॻाल्हि ॿोल हमला थिया आहिनि। सो हाणे अॻिते उनजी कहिड़ी गारंटी आहे। ईरान गारंटी पियो चाहे, उहा गारंटी ॾियण जे लाइ हींअर ताईं को अॻिते न पियो अचे। सो ईंदड़ ॾींहंनि में छा थींदो पाण तव्हांखे ॿुधाईंदासीं। अॼु जो असांजो प्रोग्राम हिते पंहिंजी पुॼाणी थो पहुचे। असांजी ईंदा इजाज़त। अलाह निगहबान।